या दोस्तों सिरह जे पीलन गुलन ऐं निम जे कचड़े बूर ताज़ो जोबन चढ़ियल के सूं ऐं कुंवारी अखियुनि जहिड़ो ख़ूबसूरत नज़म। शहर उमरकोट खां फैज़ मोहम्मद ओठो साहब जो ख़ूबसूरत इंतखाब। तुंहिंजी अख ओ जाना हीअं ते आ वॾी छोली करी थी ठाव नेणनि सां ॼण किलाशनि मां थिड़ी गोली। तके तोखे ॻोठ ही सारो मगर थियो आशिक आ वणझारो। रोए थो रात भर पिरी तोला करे छल आस पूरी मौला। तुंहिंजी सूंहं जो सोणी पाड़े में विख विख ते पड़ा आहिनि। तुंहिंजी सूंहं जा सोणी पाड़े में विख विख ते पड़ा आहिनि। तुंहिंजी छाती ॼण धरती ते के डांद सफ़ा अल्लड़ जड़ा आहिनि। जिस्म जा सभई 72 संद हनुमान जा ॼण कड़ा आहिनि। कजे तपस्या संद संद जी ऐं 40 मंझि उथलाई जन। कटिया धूप ॿिन पहरनि जो गर्मियुनि मंझि दुखाई जन। तुंहिंजा ज़ुल्फ़ चेल ताईं कारा नाग ॼण लड़कनि पिया। मुंडिया जोगीअ जे हथ में वराकनि मंझि तड़पनि पिया। तुंहिंजे नक ते पारो देवताउनि जी धजा आहे। अख जो मोती सफ़ा कारो ॼण कुंवारे ते कलंक आहे। तुंहिंजे चेहरे ते सोहड़ो ॼण हिंदुनि जी आ होली। तुंहिंजी अख में ओ जाना हीअं ते आ वॾी छोली हीअं ते आ वॾी छोली। शहर उमरकोट खां असांजो प्यारो पहिरीं दोस्त फैज़ मोहम्मद ओठो साहब जो ख़ूबसूरत इंतखाब। सही वॾी महिरबानी, तमामु प्यारो इंतखाब, तमामु प्यारो नज़म तव्हांजो। अनमोल मोहबतूं भाउ फैज़ मोहम्मद ओठो शहर उमरकोट खां।